कि हमरा अनुभव सिंह के जिला पंचायत बनावे के बा। अब की जितावे के बहो वार्ड संख्या 62 से विजयी बनावे के बा। अनुभव के जितावे के बहो करी है विकास सुना एहो चाची माई। अनुभव भैया पे सब कृपा बरसाई। करी है विकास सुना एहो चाची माई। अनुभव भैया पे सब कृपा बरसाई। अब की जीत के माला अनुभव के पहिरावे के बा। विजयी बनावे के बहो अनुभव सिंह भैया के जिला पंचायत बनावे के बा। अब की जितावे के बहो भैया बाबू बहिनी से कही पुकार बा। अनुभव सिंह जी बचवा तोहार बा। भैया बाबू बहिनी से कही पुकार बा। अनुभव सिंह जी बचवा तोहार बा। कि अब की पैया परिला भैया के जितावे के बा। अनुभव के जितावे के बहो अनुभव सिंह भैया के जिला पंचायत बनावे के बा। अब की जिता